भूमिहीन कृषि मजदूर मन ला अब सरकार कति ले मिलही आर्थिक मदद। राजीव गांधी कृषि मजदूर न्याय योजना के तहत सालाना 6000 रुपया के मिलही सहायता। प्रदेश के मीसाबंदी मन ला हाईकोर्ट ले मिलिस राहत। अब फेर शुरू हो जाही मीसाबंदी मन के पेंशन। दर्ज याचिका म सुनवाई करत हुए पेंशन शुरू करे बर जारी करे गइस निर्देश। मीसाबंदी मन के पेंशन ल लेके हाईकोर्ट द्वारा देहे गए फैसला ल पूर्व सीएम रमन सिंह बताइस ऐतिहासिक। कांग्रेस सरकार ऊपर वार करत हुए कहिस, सरकार ल लेना चाही सबक। रायपुर म नेकी के दीवार ल लेके भाजपा के प्रदर्शन के बाद प्रशासन के टूटिस नींद। धरना स्थल म पहुंचे तहसीलदार नेकी के दीवार ल बनवाए के करिस बात। एक महीना के भीतर निर्माण नइ होए म नेकी के दीवार ल खुद बनवाए के राजेश मूणत करिस ऐलान। बिलासपुर अंबिकापुर मुख्य मार्ग के सेंदरी म अंडरब्रिज के मांग ल लेके स्थानीय लोगन करिन चक्का जाम। कई घंटा तक सड़क म जाम रहे ले अवइया जवइया मन ल भारी दिक्कत के करना परिस सामना। कांकेर पुलिस ल मिलिस बड़का सफलता, चार लोगन ल तेंदुआ खाल संग करिस गिरफ्तार। जहर दे के तेंदुआ ल मार के खाल ल करे रहिस बरामद। 4 लाख आंके गए हे खाल के कीमत। अब प्रदेश म जल्द शुरू होही खाद्य पदार्थ, आयुर्वेद तेल अउ पर्सनल केयर सामग्री के टेस्टिंग। मुख्य सचिव अमिताभ जैन दिहिस जानकारी। जशपुर के बगीचा म पदस्थ फूड इंस्पेक्टर चंपाकली के खिलाफ बगीचा जनपद पंचायत के पीडीएस दुकानदार मन एसडीएम ले करिन लिखित शिकायत। फूड इंस्पेक्टर ऊपर अवैध वसूली करे के लगाए हे गंभीर आरोप। अउ बेमेतरा जिला म दू लोगन मिल के एक नाबालिग बालक के करिन हत्या। इलाका म फैलिस सनसनी। हत्या कर माटी म छिपा देहे रहिन लाश, लेकिन लाश ल ढूंढ निकालिस पुलिस। दू आरोपी होइस गिरफ्तार।